या, ले न, कइसे चुपचाप होगे जी? का चुपचाप नइ होहूं, हैं? तुंहर मन के सिराही तब तो। ले न त का समस्या हे तेला बता गा। समस्या? हाँ, इहाँ एक ठन समस्या रही त बताहूं, हैं? इहाँ तो पूरा समस्या के भंडार हे। हमन तो हावन गा, हैं? हमर मन के रहत ले का समस्या? ए दे रे भाई, बने त कहत हे, ले ना, का का समस्या हे तेला एक एक ठन बतात जा, ओकर हल ला एमन बतात जाही। हाव ना, हमर मन के तो हर समस्या के हल हे गा। ले, पहिली समस्या ल बता। पहिली समस्या ये हे कि सब्बो घर ले चंदा नइ आए हे। देखो जी, काकर काकर घर चंदा नइ दे हे तेला रजिस्टर धर के बुलो भाई, अउ मांग के लानो। हमन तो दू घांव बुल डरेन ने गा, सब्बो घर तो छोड़ देबो, छोड़ देबो, अइसे किहिस हे। चंदा नइ दे सके त काबर चंदा लिखवाथे गा? अरे, लिखवाए घनिक में तो वहाँ मार टिंग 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 लिखवा देथे, 300, 500, अउ देख घनिक में। भइगे गा, एसो भर ला चलाव, पउर साल ले नइ मढ़ान दुर्गा। या, ओइसने कइसे? त चंदाच ला नइ दिही त कहाँ ले दुर्गा बइठारबे? खुशहाली के माहौल होथे गा, देख ताक के चलाव समिति वाला मन। ले न जी, ए लइका मन तो चंदा ल मांग के लानबो कहत हे, अउ दूसरा समस्या ल बता। अरे, अभी पहला समस्या के तो हल नइ होय हे, हैं? जतका चंदा आय रिहिसे, ओमा मूर्ति आगे, अउ एहा दे पंडाल लग गे, अउ दिया जलाए बर, जोत जलाए बर, अउ आरती करे बर, अउ प्रसाद बांटे बर, कहाँ ल करंव? तेंहर तो अध्यक्ष हस गा, अभी कोई दहन ले करे रा, चंदा के पैसा आही तहां राख लेबे। वाह, पउर साल ओइसने करेंव, अउ चंदा के पैसा आइसे, त मोर 2000 खर्चा होइस केहेंव, तब अपन खावा मांगत हे अइसे किहिसे।